নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে স্বাগতম জানাই। আশা করছি আপনারা সকলে ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বন্ধুগণ, আপনি কি বর্তমানে শনি মহারাজের 7.5 ঢাইয়া বা শনি দশার কঠিন সময়ের মধ্য দিয়ে যাচ্ছেন? আপনার জীবনে কি বারবার অপ্রত্যাশিত বাধা, হতাশা এবং ক্ষতি আসছে? আপনি কি খুঁজছেন এমন এক ঐশ্বরিক সমাধান যা আপনাকে কর্মফলদাতার ক্রোধ থেকে মুক্তি দেবে এবং জীবনে শান্তি ও সফলতা ফিরিয়ে আনবে? যদি আপনার উত্তর হ্যাঁ হয়, তবে আজকের এই ভিডিওতে আপনার জন্য অন্ধকারে আলোর দিশা। আজ এই শনিবারে পবিত্র দিনে আমরা স্মরণ নিচ্ছি সেই মহাজ্ঞানী, সেই ন্যায় বিচারক শনিদেবের, যিনি আমাদের কর্মের ফল দেন এবং জীবনের প্রতিটি বাঁকে সত্যের পথে চালিত করেন। বন্ধুরা, শনিদেবের নাম শুনলেই ভয় পাওয়ার কিছু নেই, বরং নিষ্ঠা ভরে তার মন্ত্র জপ করলে তিনি আপনার সমস্ত বাধা দূর করে দেন, ঋণ মুক্তি ঘটান এবং আপনাকে সুখ সমৃদ্ধি দিয়ে আশীর্বাদ করেন। শনি মন্ত্র হলো তার অশুভ দৃষ্টি থেকে সুরক্ষার কবচ। আজ আমরা আপনার জন্য নিয়ে এসেছি এমন শক্তিশালী ও পবিত্র শনি মন্ত্র, যা আপনার জীবনের সমস্ত অশুভ দশা শান্ত করার ক্ষমতা রাখে। এর মধ্যে একটি অদ্ভুত ক্ষমতা এমন রয়েছে যা আপনাকে তাৎক্ষণিক ফল দিতে পারে এবং অন্যটি আপনার পাপের ভার লাঘব করবে। তাই সমস্ত ভয় ও উদ্বেগ দূরে সরিয়ে এক শান্ত মন নিয়ে আমাদের সঙ্গে যুক্ত হন। আপনার সমস্ত মনোযোগ কেন্দ্রীভূত করুন, কারণ এই মন্ত্রগুলির শক্তি আপনার জীবনে এক নতুন শুরু এবং অবিচ্ছিন্ন সুরক্ষা এনে দিতে চলেছে। তো চলুন এবারে সেই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করা যাক। ওম হ্রিং মিত্রায় নমঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয় আপো ভবন্তু পীতয়ে শং জ্যোরভিস্রবন্তু নঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয় আপো ভবন্তু পীতয়ে শং জ্যোরভিস্রবন্তু নঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয় আপো ভবন্তু পীতয়ে শং জ্যোরভিস্রবন্তু নঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয় আপো ভবন্তু পীতয়ে শং জ্যোরভিস্রবন্তু নঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয় আপো ভবন্তু পীতয়ে শং জ্যোরভিস্রবন্তু নঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয় আপো ভবন্তু পীতয়ে শং জ্যোরভিস্রবন্তু নঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয় আপো ভবন্তু পীতয়ে শং জ্যোরভিস্রবন্তু নঃ। ওম শন্নো দেবীরভিষ্টয়
आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः।
ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये
शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभिष्टायो आपो भवन्तु पीतये। शं ज्योर्भिस्रवन्तु नः। ॐ
शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः। ॐ शन्नो देवीरभीष्टाय आपो भवन्तु पीतये शं ज्योरभिस्रवन्तु नः।